विल्सन तरणाटो व त्या उमेदीन भायर सरला ताच्या जिवितांत कितें साधन करीचें म्हूण सांगून कालच आमी आयकलें आमची समर्थी ह्या संवसारांत आमी उपयोग करी जाय बरें आनी शाबास साकोर म्हणलें बिरूद आमी जोडी जाय आनी ह्या दिशेन परती मदत खाण घेवन ताणें हांगासर हे कार्यक्रम चलोवन व्हरता आसतना आमी समेस्त देवाचो आशिर्वाद मागया आनी मालगाड्यांनी येवन रिबन कट करून हाचें उक्तावण करचें. आमी गीत गायन कर पळयतात मी सादार मागया पवित्र आत्म्या हे देवोन आनी पावलय सर्गिता उजवाडाचे तुझे गीत येतो बाबा झोपड्यांच्या येतो दाता देण्याच्या येतो दिव्या काळजाच्या बुजवणारा भोगोया आत्म्या तुझया स्वादिकया ही सेवा विषय देल्या सापी गोटा सुटेल्या बुजवण करी बापाचे आणि गुथाचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या समी जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सवे आसो. देवाचे उतर ऐकूया. थेसलोनिकरांक बरयल्ल्या पत्रांतले वाचप. भाव भयणी मदल्या माया मोगा विशयांत हांवें तुमकां बरोवची गरज ना कित्याक एकामेकाचो मोग करून तुमीच देवा लागीं शिकल्यात. त्या प्रमाणेच सगळ्या मेसेडोनियांतल्या समेस्त भाव भयणी थंय तुम्ही माया मोग दाखवून आयल्यात तरी ह्या मोगांत आनीकीच वाडा म्हूण हांव तुमचे लागीं प्रार्थिता. हांवें तुमकां येदोळूच सांगलां समाधानीन जियोंक सोदा आपआपलें काम करा तुमचेच हात पाय जोरोवन वावुरा अशें भवीस सभे भायर आसलेल्या लोकां मुखार मर्यादीन चलोवंक आनी कोणाच्याय हंगाक पडना जावंक तुमकां साथ दिव जातलें. देवाचें उतर हे देवाची भावेणो बापुरबायचो संदेश सांग पावलो आमकां दिता आनी कितें संदेश आतां आमी आयकले आमी ह्या संवसारांत समाधानान जियोंक प्रयत्न करीचे आमी आमचें काम बऱ्या तरान करीचे आमचेच हात पाय जोरोवन आमी वावुरचे अशें तो म्हणटा मर्यादीन तुमी जियेया कोणाच्याच हंगाक तुमी पडनाकात. आनी त्या देखून कालचो वांजेल आनी हो वांजेल एका रितीन आमकां बारीक अर्थ बरी जावन आसा अशें देवान आमकां देणी दिल्यान तालेंतान दिल्यान सामर्थ्य दिल्या ही सामर्थ्य आमी उपयोग करीचे आनी आमच्या कुटुंबाच्या समाजाच्या बरेपणा खातीर ती वापरीचे म्हूण सांगून आनी ह्या दिशेन ती उमेद काण घेवन आमचो भाव विल्सन मुखार सरला आसतना ताच्या आनी ताच्या सांगाता वावुरच्या हर एकल्याक देव बेसांव घालून दी ताची सामर्थ्य सोडोवन दी तांची तालेंतां वृद्धी करूंक हो एक अवकाश म्हणलें समजून घेवन आमी समेस्तांनी तांकां सहकार दिवन तांच्या कुटुंबाचें आनी समाजाचें बरेंपण जावं दी म्हूण सांगून आमी सगळ्या कडेन मागया. तुमची जाप बापा आमचे मागणे आयक. आमच्या वावरा मुखांत ह्या पृथ्वे देवाचें राज स्थापन करूंक कृपा दी म्हूण आमी मागता. सर वावराड्यांनी तांच्या वावराचें महत्व समजूंक तांची मोद उजवाडाय म्हूण आमी मागता. हांगासर वावर करच्या हर एकल्यांनी तांच्या वावरा मुखांत हांगासर तशेंच आमच्या परिसरांत प्रगती हाडूंक बरें मोहन दी म्हूण आमी मागता. हांगासर वावर करतल्या हर एकल्यांनी निस्वार्थी वावर करूंक आनी त्या मुखांतर हांगासर येतल्या हर एकल्याक तृप्ती मेळोवंक तुजो आदार दी म्हूण आमी मागता. सम्या शिकयले मागणे म्हणया आमच्या बापा सर्गीच्या तुजे राज आमकां येवं तुजे कुशीक तशी संवसारांचा आमचो दिसपडटो रास आज आमकां दी आमी आमचे सगळ्या बक्षितांक सम्याच्या नांवी आमचो आदार सगळे तुमचे सवे आसूं. प्रार्थुया. देवा आमच्या बापा तूं आमकां बऱ्यो वस्तू दिताय तुज्या पुता जेजू मुखांतर पवित्र आत्म्याच्या एकवटान आमच्या वावराक प्रतिफळ दिताय तर तुजे लागीं परतून मागता
या नव्या दुकानाचेर आनी वावरकर्त्या हर एकल्याचेर तुजो भरपूर आशिर्वाद घाल. हांगा वेव्हाराक येवच्या सर्वांची तूं दया दाखय. अशें मायमोगाच्या मनोभावान भरलेले आनी सर्वांक उत्तीम सेवा दिवचें दुसरें दुकान हें जावं दी म्हूण आमी तुज्या लागीं मागता. क्रिस्ता आमच्या समिया मरिफाद. सडवणदाराच्या Nizaki Deo Moche Anchai Wairing Biem Sona Todrad Moche Hatir तमाम रिबुत पे मुरले इसमें ये समता शरीर तमाम रिबुत पे मुरले इसमें ये समता स्त्री एम श्री वंशवी फॉर जो कुछ चेंजेस तमाम रिबुत पे मुरले इसमें ये समता स्त्री एम श्री वंशवी फॉर जो कुछ चेंजेस Sport तुमचे सोबयासु सर्वत वेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र तुमचेर आणि जावच्या व्यवहारचेर आणि सर्व आवडीचेर आपलो आशीर्वाद घालू. देवन कोटमा बेसाव आमचेर घाल. सगळ्यांच्या कामी देवाचे कुशेकार. शिरय तूं आमकां बागी तुजी साल. Vaidavinaante Ragamga Sadanga Jesu Tuam Sorai Mori Tuam Chimai Suze Tuam Gazai Matam Tu Jesus Gardita Soem Pamaya Shuvadivam Payavasa Jivurena. ಟ್ರೇಡರ್ಸ್ ಇವತ್ತು ಆಶೀರ್ವಚನ ಮಾಡಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮನೆಗೆ ಬೇಕಾದಂಥ ಎಲ್ಲ ಸೌಕರ್ಯಗಳು ಸೌಲಭ್ಯಗಳು ಇಲ್ಲಿ ಇವೆ. ನಾನು ಒಂದು ರೌಂಡ್ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಪವಿತ್ರೀಕರಣ ಮಾಡುವಾಗ ನೋಡಿದೆ. ಯಾವುದೆಲ್ಲ ವಸ್ತು ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಕಾಣುವುದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಬೇಕಾದಂಥ ವಸ್ತುಗಳು ಇವೆ ಇಲ್ಲಿ. ತುಂಬ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದ ಈ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಶುಭವಾಗಲಿ, ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ, ಭಗವಂತನ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಲಿ ಹಾಗೂ ಅವರಿಗೆ, ಅವರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಹಾಗೂ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಉದ್ಧಾರವಾಗಲಿ ಅಂತ ನಾನು ಭಗವಂತನ ಬೇಡುತ್ತಾ ಅವರಿಗೆ ಒಳಿತನ್ನು ಹಾರೈಸ್ತೇನೆ.
ಉಳ್ಳಾಲ ಪರಿಸರದ ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಈ ದಿನ ಒಂದು ಶುಭ ಸುದ್ದಿಯನ್ನು ನಾನು ನೀಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. VL ಟ್ರೇಡರ್ಸ್ ತೊಕ್ಕೋಟು ಸನ್ ಸಿಟಿ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ತೊಕ್ಕೋಟು ಜಂಕ್ಷನ್ ಫಸ್ಟ್ ಫ್ಲೋರಲ್ಲಿ ಈ ಸಗಟು ಮಳಿಗೆಯನ್ನು ತೆರೆದಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಳಿಗೆಯಲ್ಲಿ ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಬೇಕಾದ ಹೌಸ್ ಕೀಪಿಂಗ್ ವಸ್ತುಗಳು, ಗೃಹೋಪಯೋಗಿ ವಸ್ತುಗಳು, ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ವಸ್ತುಗಳು, ಯುನಿಕ್ ವಸ್ತುಗಳು, ಫ್ಲೋರ್ ಮ್ಯಾಟ್ಸ್, ಎಲ್ಲ ಥರದ ಮನೆಗೆ ಬೇಕಾದ ಸಾಮಗ್ರಿಗಳು ಈ ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಯಲ್ಲಿ ಹೋಲ್ಸೇಲ್ ದರದಲ್ಲಿ ವಿತರಣೆ ಮಾಡಲಾಗುವುದು. ಗ್ರಾಹಕರು ಈ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗೆ, ಅಂಗಡಿಗೆ ಸ್ಪಂದಿಸಿ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ನೀಡಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ಉಳ್ಳಾಲದ ಜನತೆಯಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ಈ ದಿನ VL ಟ್ರೇಡರ್ಸ್ ಮಳಿಗೆಗೆ ನಾನು ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತೇನೆ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ವಿಲ್ಸನ್ ಮತ್ತು ಲೋಕನಾಥ್ ಇವರ ಒಂದು ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಶುಭವನ್ನು ತಮ್ಮ ಎರಡೂ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ನಾನು ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಶುಭವಾಗಲಿ. ಇಂದು VL ಟ್ರೇಡರ್ಸ್ ತೊಕ್ಕೋಟು ಸನ್ ಸಿಟಿ ಕಟ್ಟಡದಲ್ಲಿ ಶುಭಾರಂಭಗೊಂಡಿದೆ. ಇದೆಲ್ಲ ತೊಕ್ಕೋಟಿನ ಪರಿಸರಿಗೆ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಸುವರ್ಣಾವಕಾಶ. ಯಾಕಂದರೆ ಗೃಹೋಪಯೋಗಿ ವಸ್ತುಗಳು ಇಂದು VL ಟ್ರೇಡರ್ಸಲ್ಲಿ ಲಭಿಸ್ತಾ ಇದೆ. ಅದರ ಮಾಲಕರಾದಂತಹ ಲೋಕೇಶ್ ಹಾಗೂ ವಿಲ್ಸನ್ ಇವರಿಗೆ ಇಬ್ಬರಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವರಿಗೆ ಈ ಕೊರೋನಾ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಜನರಿಗೆ ಕೆಲಸ ಇಲ್ಲದೆ, ವ್ಯಾಪಾರ ಇಲ್ಲದೆ, ನಷ್ಟದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉತ್ತಮವಾದ ಒಂದು ಮಳಿಗೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ತೆರೆದಿರ್ತಾರೆ. ಇದು ಜನರಿಗೆ ಉತ್ತಮವಾದ ಗೃಹೋಪಯೋಗಿ ವಸ್ತುಗಳು ಇಲ್ಲಿ ಲಭಿಸ್ತಾ ಇದೆ. ಅದರಿಂದ ಇಬ್ಬರಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದು ಈ ಅಂಗಡಿ ಮಾಲಕರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಉತ್ತಮವಾದ ಮುಂದಕ್ಕೆ ಬೆಳೆಯಲು ಹಾರೈಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.